नाज़ीन कंदासीं पी टी आईमिन इमरान ख़ान जो चवणो आहे त साइफ़र मौजूदु आहे अमेरिकी साज़िश पाणी खां पोइ हिते हटण जो सुवालु पैदा नथो थिए अमेरिकी ख़बरदारी कंहिंजो बि ॾींदे इमरान ख़ान जो चवणो हो त वज़ीराबाद में नाकाम थियण बाद ई ॿीहर मूंखे क़तल करण जी कोशिश कंदा मूंखे रस्ते तां हटाइण जी ख़्वाहिशमंदनि लाइ ख़तरा अञां बि मौजूदु आहिनि बहितरीन साफ़ी अर्शि शरीफ़ खे धमकियूं ॾेई फ़रार कराइण बाद खेसि कीनिया में माराए वियो वज़ीराबाद में मूं गोलियूं लॻियूं ट्रेन हफ़्तनि ताईं हली बि नथो सघां बिल्कुलु नासनी अहम ख़बर मांखे ॾियूं पिया पी टी आई चेयरमैन इमरान ख़ान चयो आहे سائفر साइफर मौजूदु आहे अमेरिकी साज़िशी बयानीअ खां पोइ جو हटण जो सुवालु ई पैदा नथो थिए अमेरिकी ख़बर इदारे खे इंटरव्यू ॾींदे इमरान ख़ान चयो त वज़ीराबाद में नाकाम थियण बाद ई ॿीहर मूंखे क़तलु करण जी कोशिशि कंदा मूंखे रस्ते तां हटाइण जे ख़तरो अञा मौजूदु इमरान ख़ान चयो त बहितरीन सहाफ़ी अशद शरीफ़ खे धमकियूं ॾेई फ़रार कराइण बाद खेसि कीनिया में माराए वियो वज़ीराबाद में मुंहिंजी ॼंगुनि में टे गोलियूं लॻियूं टिनि हफ़्तनि ताईं हली